शादी कैसे करोगे, कब करोगे, कब करोगे? 3 साल के बाद। 3 साल के बाद। शादी तो नहीं की ना? शादी कहाँ की, शादी कहाँ की तूने? कम है यार, ये क्या है? 5 साल कह रहे, 7 बीवियां हैं। 7 साल के। 7 साल के बाद करोगे। ये क्या है इसमें? मछली है। मछली है, दिखाओ। अरे हाँ दोस्तों, इनमें तो मच्छी है। बेटा, ये कहाँ से पकड़ी है? ए, वहाँ पर ली है, पकड़ी नहीं है। कितने में लिए? ए, 50। अच्छा, इसका पूरा ढक्कन बंद मत करना, ये इसकी सांस चली जाएगी। पूरा ढक्कन मत बंद करना, ठीक है? जाके पानी में छोड़ दो, पानी में छोड़ दो, बड़े पानी में। दोस्तों, कुझु ॾींहं पहिरियां असां मीटर ठारायोसीं, मतिलबु हिन गरमाइश जा कांटा वग़ैरह कमु न पिया कनि, हाणे सभु कांटा कमु कनि था। उस्ताद असांजो मोहम्मद बहितरीनु उस्ताद आहे हिते इलेक्ट्रिशियन जो। दोस्तों, मजबूरन असांखे मीटर खोलाइणो पइजी वियो, छो जो कमु थोरो वॾो थी वियो अथसि। उस्ताद लॻो पियो अथसि, ॾिसूं अॼु छा थो थिए। हा भाई, हो जाएगा ना इंशाल्लाह। देख दोस्तों, ये चए थो त हिन टाइम किथे आहे, देखा नज़र आया? टाइम नज़र आया? समझ में आ रहा है? नहीं नहीं, समझ में नहीं आएगा। हाँ उस्ताद, ये घड़ी कह रहा है ये इसका टाइम कैसे चलेगा, तो मैंने बोला ये तेरे को समझ में नहीं आएगा। ना हाँ सलाह मैंने उस्ताद खे जेको हिन जी ॿोली सम्झे थो, उहो हे वेठो आहे, हे वेठो आहे उस्ताद, हिन जी ॿोली सम्झे थो। दोस्तों, ये जीप ॾिसो, ऐं सफ़ा ख़तमु लॻी पई आहे, तबाह लॻी पई आहे। हाणे इन जो सेल्फ जेको आहे ठहण आयो आहे, हे खुलियल आहे, तो सेल्फ निकितल आहे, बैटरी बि निकितल अथसि। हाणे सेल्फ ठहण आयो आहे। गाॾी जी कंडीशन तव्हां ॾिठी, अलाए कहिड़ी, मूंखे लॻे थो 1900 जे दौर जी आहे। हाणे हे ठहे थी, मतिलबु हिन जो सेल्फ ठहे थो। हे सीटूं अथसि, हे ॾिसो, हे कंडीशन आहे हिन जी। हे गाॾी अथव, पेट्रोल वेट्रोल बि, ऐं चवंदा त गाॾी बाक़ाइदा 0 मीटर वांगुरु हलंदी बि आहे इहा, पर हाणे मूंखे सम्झ में नथो अचे त हलंदी कीअं आहे। हे गाॾी जी हीअ कंडीशन आहे, तव्हां ॾिसो, मां तव्हांखे सॼी गाॾी थो ॾेखारियां। ॾिसो, हे सॼी गाॾी ॾिसो, हीअ कंडीशन आहे हिन जी। हिन जो सेल्फ ठहण आयो आहे, पर हिन जो सेल्फ कोई न पियो ठाहे, हिते कोई न पियो ठाहे। हितां तव्हांखे ख़बर पवंदी त कहिड़ी गाॾी आहे, उहो हिन मीटर मां। हे मीटर ॾिसो, हाणे कहिड़ो मॉडल आहे इहा मूंखे ख़बर न आहे, बहरहाल निसान जी आहे इहा, मूंखे लॻे थो हे विलीस जीप आहे। हे लिखियो पियो आहे हिते विलीस जीप, पुराणो मॉडल आहे, सफ़ा ख़तमु लॻी पई आहे गाॾी। हिन जो सेल्फ ठहिरायो आहे, कराची में को न पियो ठाहे हिनखे, छो जो सेल्फ जी हालत तमामु ख़तमु हुई। हाणे ॾिसूं त सेल्फ किथे थो ठहे। दोस्तो, सेल्फ ठहे थो हिते। हिते सेल्फ थो ठहे। कराची जो वॾो उस्ताद आहे, माना इलेक्ट्रिशियन जो सभिनी खां वॾो जेको कमु कंदो आहे, उहो हे ई कंदो आहे। मोहम्मद बि हिन जो जेको, हे जेको मोहम्मद आहे, इहो बि हिन जो शागिर्द आहे ऐं वॾो दुकानु आहे पिलान ॻोठ में, गुलिस्तान जोर में, उसाका जे नाले सां बैटरी जो दुकानु आहे। पठाण ऐं नसवार न खाए सवाल ई पैदा नथो थी सघे, तेसि ताईं हिन जो दिमाग़ कमु ई न कंदो। हाणे बाक़ाइदा ठाहींदो, इहो मूंखे पक आहे। उस्ताद, मुझे ये बताओ, ये तो आ कर रहा है, आपको कैसे समझ में आ रहा है? इसके ये तकरीबन जब मेरे पास 7 साल पहले आया था ना, तो ये छोटा सा था। कहता है कि मैं ये काम सीखूंगा। मैंने कहा कि ये अब मैं भी बड़ा परेशान हो गया था कि क्या मैं कैसे समझाऊंगा, कैसे होगा। बहरहाल अल्लाह ने किया कि आया इधर, ये स्टेप ऊपर चढ़ा। ये कितने साल का था तब? ये उस टाइम तकरीबन ये होगा 10 साल का होगा। 10 साल। अभी कितनी उम्र है? 17 साल उम्र होगी। इससे मैं अपने देखता हूँ। इधर जब आया था कितना टाइम था? हाँ, 10 साल का। 10 साल का था। ये बता रहा है ना, 10 साल। अच्छा, काम सीख। इधर देख, इधर मेरे, मैं भी इधर। उस्ताद अच्छा है। दूसरे नंबर पे कौन? मैंने कह रहा है कि मैं टायर्ड और कौन ये और होता है? नंबर 1 पे ये। चल भाई, ये नंबर 1 पे किराया ये। चलो ये जा, तू जाके मिठाई विठाई बेच, तू तेरा काम नहीं है इधर बेचना। मतलब ये कि ये जब आया तो छोटा सा था, तो मुझे कहता है ये काम। बहरहाल ये मोहल्ले में घूमता था हमारे वहाँ, रहता ही हमारे वहीं है। तो वहाँ ये गलियों में घूमता था, कोई आदमी इसको कचरा बोलता था, ये मेरे घर का फेंक दे, कोई क्या बोलता था, ये इस तरीके से ना ये वहाँ घूम रहा था। तो अभी उस्ताद जी कारीगर बनना है? ये माशाल्लाह पूरा काम जानता है। नहीं तो आपके पास क्या दिहाड़ी पे? ये दिहाड़ी पे। दिहाड़ी पे कमा रहा है? हाँ, अल्लाह। माशाल्लाह। कितनी दिहाड़ी उस्ताद इसकी? ये तकरीबन 500 रुपये डेली लेता है। 500 रुपये डेली? ओ, उठ जा। खाना जानता है। आप जानते हैं? खाना पीना इसका सारा यहाँ है। बाइक मैंने दी हुई है, बाइक पे जाता है, डालमिया रहता है। इसका नाम क्या है उस्ताद? इसका नाम उसामा है। उसामा, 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 ये शादी शादी, इधर तो देख, वो इधर देख ही नहीं रहा। अच्छा ये वो ये इसको तो ये जो है ना, फिर ये मुझे वहाँ मिला डालमिया में, मेरे मोहल्ले में। बकरा ईद का दिन था, तो ये वहाँ गलियों में घूम रहा था, तो मैंने देखा इतना छोटा सा बच्चा है, गूंगा है बेचारा, बच्चों के साथ घुल मिल के ना खेल रहा था। अच्छा। तो मैं ऐसे खड़ा था, मैंने कहा यार कितना मासूम बच्चा है। तो मैंने फिर मेरे साथ कुर्बानी हमने की, कुर्बानी में हमारे साथ काम कराने लग गया। बहरहाल वो जो है कि एक दिन इसने, इसके वालिद ने किसी को कहा, वो दोस्त था मेरा जो हमारे साथ कुर्बानी करा रहा था, तो उसने कहा जी उस्ताद इसको यार अपने साथ रख लो काम में, बेचारा गलियों में घूमता है, लोग इससे गलत काम करवाते हैं, ये कचरा फेंक दो, कुछ क्या कर दो, कोई क्या वो कचरे की गाड़ी है उनमें कचरे वाले साथ लोड करता था। हाँ। अच्छा। मैंने कहा नहीं यार ये तो बेचारा अगर काम सीख जाए तो अच्छी बात है। मैं इसको अपने साथ यहाँ ले आया दुकान पे। अब ये काम सीख गया, इसकी जिंदगी सेट हो गई। हाँ, माशाल्लाह कहीं भी कर सकता है, अपनी मजदूरी कर सकता अच्छा। है, कहीं अपना काम कर सकता है, अपने पैरों पे खड़ा हो गया अल्लाह ने। उस्ताद अपनी जबान में पूछो कि ये शादी कब करेगा, पूछो तो। शादी कैसे करोगे, कब करोगे, कब करोगे? 3 साल के बाद। 3 साल के बाद? शादी। और बच्चे कितने करोगे उस्ताद बोलो? बच्चे कितने पैदा करेगा बच्चे जब तू शादी करेगा? हाँ नहीं नहीं, कितने? 1 2 4 बच्चे। 4 बच्चे, 4 बच्चे पैदा करेगा। अरे बड़ी बात। अच्छा ये दूसरा कौन है? ये दूसरा भी ये उसका भाई है, उसामा का। उसामा का भाई हो, उसामा के भाई हो, तो ये तो बोल लेता है ना? नहीं नहीं ये भी नहीं बोलता। ये भी नहीं बोलता? बेचारा दोनों भाई हैं, हाँ। दोनों गूंगे हैं। इसको कितने साल हो गए उस्ताद यहाँ पे? ये इसको अभी तकरीबन महीना ही हो गया यहाँ। अभी काम कर रहा है? अभी काम पे लगाया है इसको यहाँ। तो शादी की है? शादी भी? शादी तो नहीं की ना, शादी कहाँ की, शादी कहाँ की तूने? कम है यार ये क्या है? 5 साल कह रहे, 7 बीवियां हैं। 7 साल। 7 साल के बाद करोगे? अच्छा फिर तो सही है। नाम क्या है तुम्हारा? नाम? नाम नहीं पता इसका। कोई नाम नहीं है इसको भी, उस्ताद को भी नाम मालूम नहीं है। दोस्तों ये भाईर आहिनि, हिकिड़ो हे वेठो अथव, हे वेठो अथव वञे थो, ॿियो हे अथव, ॿई मैकेनिक जो कमु कंदा आहिनि। बड़ा कौन है? बड़ा कौन है? वो बड़ा है, ये बड़ा है, ये छोटा है। तुम्हारे बाल ये लाल स्टाइल क्या है? ये स्टाइल बनाते हैं हर डिजाइन का। अंग्रेज बना हुआ है ये तो, अंग्रेज। क्या बात है। चश्मा, चश्मा भी है? हाँ, चश्मा लगाओ। चश्मा लगा? लगा, लगा, ये। एक लगा, लगा, मेरे कहने पे तो करेगा, लगा देगा। अरे ये देखो। दोस्तों ये चश्मा पाए तो स्टाइल हणंदो आहे। अब सही है बालों के हिसाब से, अब सही है भाई। ओके उस्ताद। ये दोस्तों इलाही ॾींहनि खां पोइ वरी मंज़र ॾिठो आहे, अॼु वरी मां ॾिठो आहे ॿिलियूं सभु गॾु थियूं आहिनि। ऐं ॿिलियूं छो गॾु थी थियूं इहे तव्हांखे बि ख़बर आहे। आप बीच में गायब हो गए थे क्या? नहीं, मैं रोज सुबह फजर में डालता हूँ, शाम में। फजर में? हाँ तो हम उठते नहीं है फजर इस की टाइम। 2 टाइम इनको जो डालता हूँ ना। अच्छा, फजर की नमाज से पहले या बाद में। मतलब सुबुह जो दोस्तों हिननि खे ॾींदो आहे 5 बजे, 5 बजे असां उथंदा न आहियूं, इन करे मंज़र ॾिसंदा न आहियूं। बहरहाल ॿिलियूं वॾियूं ख़ुशि लॻियूं पयूं आहिनि, ॾाढो सवाब जो कमु आहे, सुठो कमु आहे। दोस्तों असांजो कंप्यूटर ख़राबु थी वियो, कल्ह मां ॾेई आयुमि राति जो, सो हींअर ठही वियो हूंदो। वञूं था कंप्यूटर खणण, ॾिसूं त ठहियो आहे या न ठहियो आहे। दोस्तों असां अची विया आहियूं आर्डियोनिक वारे वटि, हे जोर में ई आहे, परफ्यूम चौक जे भरिसां ई आहे। अची विया आहियूं, अची विया आहियूं ऐं हिते अची पुॼी आहियूं। असांजो दोस्त हिते बीठल आहे फ़हीम। फ़हीम कैसे हो? अरे भाई तो 10 दिन से तुम गायब हो। बस टूर पे गए हुए थे। घूम रहे हो? शादी हो गई है? नहीं, शादी शादी नहीं हुई इसलिए तो घूम रहे हो यार। हमसे पूछो हम कहाँ हैं यार। ये सिस्टम देकर गया था फ़हीम। हो जाएगा बस। हो जाएगा ना? दोस्तों असांजो सिस्टम सही त थी वियो आहे, पर चवनि था हुन में स्पेस कोन्हे, सी ड्राइव में वरी मसइलो थी वियो आहे। सो चवनि थो फ़हीम दोस्त आहे, चए थो 9 बजे, 9, 9:30 बजे, 9:30 बजे आ जाऊं। चलो ठीक है, ओके। कमु असांजो न थियो, हींअर वरी हिकिड़ी सिम you phone जी आहे उहा कढाइणी आहे, पुराणी सिम आहे बंदि थी वई आहे, वरी उहा कढाइणी आहे। हलूं था you phone जे दफ़्तर ते। You phone जे दफ़्तर ते पुॼी आहियूं, पर हिते बि लाइट वियल आहे, ख़ैर जनरेटर त हिननि वटि हूंदो। दोस्तों मां हिननि खां परमिशन वरिती त हिननि चयो यार असांखे अलाउ न आहे, हिन जे करे मां हिननि जी रिकॉर्डिंग न कई आहे, पर बहरहाल तव्हांखे लॻे थो त हीउ दफ़्तर आहे, हिननि जे मां दफ़्तर में बीठो आहियां। दोस्तों मां सिम कढाइण आयो आहियां, पर मुंहिंजा अंगूठा या 3 4 5 10 ई आङुरियूं जेके आहिनि कमु नथियूं कनि, मतिलबु चवनि था फिंगर प्रिंट्स नथा अचनि। सो ॾिसो अलाए छा मसइलो आहे। इंडेक्स रखें भाई कभी नहीं आ रहा। दोस्तों वॾी मुश्किल सां असांखे साम्हूं you phone आहे त सिम मिली आहे, छो जो आङुरियूं चवनि पिया त तव्हांजूं जेकी लीकुनि उहे अचनि, लाइनियूं अचनि नथियूं, बहरहाल मिली वई। دوستو هينئر وري وڃون ٿا گهر. منسا گهٽ ۾ گهٽ 10 12 ڪاليون ڪيون آهن. ڏسان منسا سان ڇا مسئلو آ. منسا ڪاليون ڇو پئي ڪرين؟ ابا هتي منهنجي پانڌاري کي توڙو آهي ڏسو. توڙيو آ ڏسان ڪاٿي توڙيو آ ڪاٿي توڙيو آ. هي آهي هي هي ڏس. اڇا اڙي هي ڇا لکيو اٿسين؟ اهو مان لکيو. ڇا لکيو اٿسين؟ ڇا لکيو اٿئي؟ منسا سسٽر. منسا سسٽر هن ۾ گهڻا پئسا رکيا اٿئي؟ هن ۾ الاهي. ها ڀلا ڪنهن ٽوڙڻ جي ڪوشش ڪئي اٿئي؟ ايمان. ايمان نه نه ايمان ويچارو ڀلو آ. ابو.